का रौवा देर रात तक मोबाइल के इस्तेमाल करत रहेनी अवुरी फेर देर तक सुतत रहेनी। आ फेर अगिला दिने सबेरे दिन भर उहे थकान, उहे भारीपन, आ कम ऊर्जा महसूस होला। इस सब आपके नींद के खराब स्केड्यूल के चलते होखेला, जवन की आपके शरीर के सर्केडियन रिदम के परेशान करेला। अगर रौरा कई दिन से ऐसन महसूस करत बानी त सबसे पहले मेडविकी के डू आई हैव अ गुड स्लीप स्केड्यूल कैलकुलेटर के इस्तेमाल करी। एकर लिंक नीचे दिहल डिस्क्रिप्शन में बा। ऐसे आपके बहुत साफ अंदाजा हो जाए कि आपके नींद के समय सारणी आपके शरीर खाती सही बाकी ना। अब बात कैल जाव की सर्केडियन रिदम कहा, ई हमनी के शरीर के एगो आंतरिक जैविक घड़ी हा। मतलब कि हमनी के शरीर के कब सुते के चाही अवुरी कब जागे के चाही, इस सब एगो प्राकृतिक लय के मुताबिक होखेला। आ जब हमनी के रोज अलग अलग समय पर सुतेनी जा अवुरी जागेनी जा, चाहे सुते से पहले बहुत देर तक फोन के इस्तेमाल करेनी जा त ई लय गड़बड़ हो जाला। नींद के कमी के चलते हमनी के दिन भर थक गईल रहेनी, चिड़चिड़ा हो जानी, एकाग्रता कम हो जाला। एकरा अलावे कई बेर नींद के कमी के चलते सिरदर्द, कम मूड अवुरी बेचैनी के भाव भी आवे लागेला। बाकिर अब सुते के समय के गणना करे के जरूरत नइखे, काहे कि मेडविकी के कैलकुलेटर बा। अगर रवा सब के ई वीडियो बढ़िया लागल थी वीडियो के लाइक शेयर आ चैनल के सब्सक्राइब जरूर करी। तो दोस्त लोग अब सुते से पहले फोन दूर राखी, रोज एके समय सुते आ जागल के आदत बनाई। आ मेडविकी के डू आई हैव अ गुड स्लीप शेड्यूल कैलकुलेटर जरूर आजमाई। आपन ख्याल राखी, काहे कि बढ़िया नींद ही आपके दिमाग, तन अवुरी मिजाज के सही राखेला।